आओ सीखे क ख ग। अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अं अह। छोटे अ से अनार, अमरूद, अजगर। बड़े आ से आम, आलू, आग। छोटी ई से इमली, इमरती, इत्र। बड़ी ई से ईख, ईद, ईश। उ उल्लू, उपवन, उपहार। बड़े ऊ से ऊन, ऊंट, उदबिलाव। ऋ से ऋषि, ऋषभ, ऋतु। ए से एडी, एक्सरे, एक। ए से ऐनक, ऐरावत, ऐलान। ओ से ओखली, ओढ़नी, ओवरकोट। औ से औरत, औषधालय। औ औषधालय। औजार, औरत। अंग, अंगूर, अंडा, अंगूठी। अह माने कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं।